सबके जोहार। मैं गणेश भुक्ता, आदिवासी महासंघ मादारी ब्लॉक शाखा का प्रेसिडेंट और साथ ही मोर सामने जे बैठे महावीर ग्वाला, जे कि आदिवासी महासंघ मादारी ब्लॉक शाखा कर सेक्रेटरी और यहाँ जे जितना भी बैठे निमन हमनी कर मादारी ब्लॉक शाखा कर अन्य सदस्य मन एगन। आज हमनी कर प्रेस कॉन्फ्रेंस करे कर मुख्य जे उद्देश्य है से कि हमनी कर महावीर ग्वाला जी रोरे मन के विस्तार पूर्वक बतई। आज कर जे हमनी कर जे मेन उद्देश्य है ये प्रेस कॉन्फ्रेंस करे कर। सबके जोहार। मोर नाम महावीर नाग उर्फ वीर नाग नाम से भी जाने ना। तो आज कर विशेष मुद्दा रहे कि जे 20 जुलाई 20 जून कर बांग्ला पेपर में देवल रहे कि जे हमनी कर सुश्री माननीय ममता बनर्जी जितना भी बोर्ड दे है वो बोर्ड कर पुनर्गठन कर परामर्श बांग्ला पेपर कर न्यूज कर अनुसार। तो हिसाब से हमने भी एक बोर्ड में विशेष नज़र रखीला। जैसे कि माननीय मुख्यमंत्री 2016 में आदिवासी टास्क फोर्स बिना मांगले दे ही रहे वस्त्राइले, लेकिन उकर में मात्र 7 गो सदस्य रहन, उकर में मनमानी ढंग से चलत रहे। फिर 2018 में वेस्ट बंगाल आदिवासी एंड कल्चरल डेवलपमेंट बोर्ड माननीय मुख्यमंत्री दिलक, लेकिन आदिवासी टास्क फोर्स और विकास बोर्ड में भी कलकत्ता निवासी बिरसा तिर्की ही चेयरमैन रह गया। कलकत्ता निवासी होकर कारण ई डुआस्त्राई कर और जीटीए क्षेत्र कर कोनो परिस्थिति के अनुमान लगाए नहीं सकेला। जिस तरह 2018 में पंचायत चुनाव होला, 2019 में लोकसभा चुनाव होला, 2021 में विधानसभा, लेकिन तीनों वोट में टीएमसी के आदिवासी मन वोट नहीं मिलल, जबकि राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री आदिवासी मन ले करोड़ों रुपया खर्च करलक। इकर में गलती की करे? इकर में गलती सरासर कलकत्ता निवासी और बोर्ड कर चेयरमैन बिरसा तिर्की कर ही है। लेकिन हमेशा डुआस्त्राई कर राजनीति दल कर नेता और कार्यकर्ता मन के अब सोचे पड़ी, अब मौन रहल से नहीं हुई। अब राजनीति दल कर नेता और कार्यकर्ता मन के सोच के पार्टी कर हाईकमान के बताए पड़ी कि यहाँ का होते सके। केवल संगठन कर ऊपरे बेर निर्भर रोल से नहीं हुई आदिवासी मुद्दा उठाए के लिए राजनीतिक दल कर आदिवासी, जैसे कि राजनीतिक दल में आदिवासी मन खाली राजनीति करबन और विशेष संगठन मन खाली आदिवासी मुद्दा उठाबन, ये सरासर अब ऐसा करल से नहीं हुई। और हमनी कर ये आदिवासी महासंघ द्वारा एक तो मांग है कि इस क्षेत्र से ही हमनी कर विकास बोर्ड में चेयरमैन बनाल जाओ। अब समय आ गया जीटीए और डुआस्त्राई के शिक्षित व्यक्ति के नियुक्त करके बोर्ड के सुचारू रूप से चलाए के लिए बोर्ड में ही भाषा कमेटी बनाए जरूरी न के इकर, लेकिन राज्य सरकार से अलग भाषा बोर्ड कर सादरी भाषा कर बोर्ड कर मांग करल जाई। साथ ही सादरी भाषा अकादमी कर गठन करो। वर्तमान समय में बहुत कम सदस्य है, मात्र 23 गो मेंबर है बोर्ड में। तो ये बोर्ड में हमने सदस्य के बढ़ाए कर मांग करीला और हमने मादारीहाट ब्लॉक से एक भी मेंबर बोर्ड में नहीं के और टास्क फोर्स में भी नहीं रहे, तो हमने भी मादारीहाट ब्लॉक से एक दुई सदस्य बोर्ड में शामिल करे कर मांग करीला। साथ ही बोर्ड में सही रूप से हमने का डुआस्त्राई में आदिवासी मन का विकास नहीं होला, काले की जे बोर्ड का चेयरमैन एक बिरसा तिर्की उमन सही रूप से अपन काम के नहीं कर लें। तो वर्तमान समय में हमें माननीय मुख्यमंत्री सुश्री ममता बनर्जी से निवेदन करेल कि बिरसा तिर्की के हटाए के हमनी कर जे West Bengal Adivasi and cultural development board में नया चेयरमैन नियुक्त करो, जे कि पहले से ही बोर्ड में सदस्य आहे, जे कि एक ठो अच्छा शिक्षित व्यक्ति, ईमानदारी हो, ताकि हमनी का डुअर्स तराई में सही मायना में आदिवासी मन का डेवलप हो। सबसे पहले मैं हमनी का माननीय विधायक जी बुलु चिक बड़ाइक के शुभकामना दे देवे देवे चाहन और रोरे से भी मैं निवेदन करोन कि रोरे आज हमनी कर जनजातीय मंत्री है कि तो हमी बहुत ही आशा राखिल रोरे से कि रोरे हमनी का डुअर्स तराई में जितना भी आदिवासी आए, उमन कर उन्नति कर लगिन, उमन कर उज्जवल भविष्य कर लगिन। रोरे सही तरीका तरीका से जांच पड़ताल करके बोर्ड में सही मेंबर मन के नियुक्त करो और हमनी कर डुअर्स तराई में आदिवासी मन कर विकास हो। हमनी कर जे सदस्य आदिवासी महासंघ कर जे केंद्रीय अध्यक्ष श्री सत्या बड़ाइक जी है के वो भी हमनी कर West Bengal Adivasi and cultural development board का सदस्य है के तो हमनी मन कर निवेदन है कि हमनी कर जे सत्या बड़ाइक जी है, उके हमनी कर आने वाला जे सदस्य कर पुनर्गठन हुई, उकर में चेयरमैन नियुक्त करो, ताकि हमनी कर डुअर्स तराई में जे आदिवासी मन कर जे समस्या मन है बहुत सारा, उके सही तरीका से काम करबन। काले की हर जे भी वो सदस्य कर जे बोर्ड कर चेयरमैन बने नहीं सके, काले के अनुभव एक बहुत ही ज़रूरी है। तो हम ही निवेदन करेल कि इस बोर्ड में एक सही चेयरमैन का नियुक्त हो, ताकि पहले जैसन स्थिति ना रहो। आने वाला दिन में जितना भी डुअर्स रहेकर आदिवासी शिक्षित व बुद्धिजीवी हैं, हर कोई इस चीज, इस क्षेत्र में इच्छुक रहो, जानकारी प्राप्त करो और समाज के अग्रशील करे के लिए, प्रगतिशील करे के लिए सबके संघर्षरत करो।